सुबह इतना कहीं जाए तोरा ऐसे क्या करे बा ते अपन काम कर। इतना और खाली पूछबे तो कोई नहीं है कहवा। हाँ तो का हो ऐसे हम कुछ और करी अच्छा इतना और कि हमरा सामने तो पीछवा कहाँ आवत रे हैं तो का भइल बा। इतना बड़ाना घर के हईस हैं हां एको सामान देलसन हमरा के तो ना एगो गाड़ी तक ले ना देलसन सॉफ्टवेयर इंजीनियर हई हम हैं तो कमा साला एगो लेबर में खटे वाला एगो लेबर के मिल जाता एगो मोटरसाइकिल हमरा का मिल रे तो मैंने का भइल इतना में काहे ना होई एगो बैग टांग के भोरे भोरे निकल जाता रहा तारा नौकरी करला ड्रामा बाज हम नहीं जाना कितना पानी के हो। हाँ जानते नहीं हां चला तारा के नहीं जाना हम तो भाई कहत लें कि 2 कट्ठा जमीन दे 2 कट्ठा जमीन हाँ, देता आ एगो साइकिलो ना देहलसन तोरा घर के। इंजीनियर न हुआ बैग टांग के चल जाला भोरे हाँ भोरे इंजीनियर ना ही इंजीनियर है हुआ भोरे जात नहीं आज इंजीनियर बनी के लौटे। तू आवा शाम के तारा के बताओ तो देख लेते हैं तारा। हाँ देख लेम चलो एगो तो जाए बा पैदल वो है इतना घामा में तो जा साला मोटरसाइकिल मिल रही दहेज में तो मोटरसाइकिल में बढ़ के जैती नू बात बनाओ तरे। अरे रे सुन और देख तोर भाई आगल देख। अरे और भाई बा तीन जाई मिठाई लेते हैं जाई अच्छा मिठाई लेके आ काजू की बर्फी और भाई को बहुत पसंद है जाई। आवे तो सरवा के आज काजू के बर्फी खियावते हैं। अरे और भाई काल बा बहुत बढ़िया बारे सारा तनी 12.5 बीट तक औंठत कितना बड़े रे तोरा से मोटरसाइकिल अड़ा करल रे तारा से आज ले अड़ाइल बा औकात बा मोटरसाइकिल चला के का हो काहे इतना चिल्लाते रहो। ते आवत रे गाड़ी से हई चश्मा लगा के हैं नीचे जीन्स हई टी शर्ट आई अपना दीदियों के उहे पहनावत रे का रे सारा तनी के सुधरबो सर का दहलो सर हमरा के दहेज में का दहलो सर दहेज में अपन सब अपन खेत बेच के तू जितना लिया रहलन उ सबन के हुर के ठुसवैनी सन तो ठुसवैले में हमर दहेज में चल गईल का को लिया रहला 3 गाड़ी बस लिया रहला दहेजिया सन के सबन के ठुसवैनी अच्छा तो साला खियाओ पियाओ में हमर दहेजवा निकाल देबो हमर गड़िया निकाल हारल थकाई लेकर से आ गनी झगड़ा कर खाती चल भाई चुप! चल का चिलैबो ढेर चिलैबो अरे भाई अरे साला ई भाई बन हमारे दुनिया में मिल के धोल दें करके अरे साला काहे इतना उठा तारे रे कहीं के डॉन हईस है ना ललित बस स्टैंड के डॉन हई हम खाजबे हैं खा का चबा के तारन ही और आदमी के थूक दे हैं? हम पटना चल ढेर मत बोल ढेर कम बोला हमार भाई अबे पिटाए लग तू यही ढेर बोलते रहो बिला सार नहीं तो मारे ढेर बोलते रहो अच्छा ठीक बात दूगो बड़ा सुन ढेर बोलते रसन दूगो तार खातिर तो एक किले काफी बन हम रुक हम अपना भाई के लिए फोन करते हैं बुलाओ तनी जो बोले को बुलाओ हमें किले फैया ले आवे दे भईवा के हमरा आवे दे दहेजो लगा सुन ले भी ओकर बीख बटले बकरा लगे आवे दे रे ले जेबे घर में ले जेबे बस तो वही तरह से बाबू लाद लिया करे लिया में रात दो दिन करके ये हां लिया लाद लिया हम जाते नहीं